जय श्री राम। 2-3 दिन से हमारे वीडियो नहीं किया होता, आप लोग भी सोचो धोखब जाके आखिर का बात हो गई बा कि बड़का बिहरिया के वीडियो नहीं किया होता। बहुत सारा बात करे आप लोग से, और ये बीच में पावर स्टार पवन सिंह के गाना भी आइल बा होली के, और आज शाम के एक टीजर भी आइल बा और एक मूवी के टीजर भी आइल बा, जो ना के लेके बहुत ज्यादा भौकाल क्रिएट करे के कोशिश कल जाता है। हमरा उम्मीद बा कि आप लोग हमारा वीडियो के पूरा देखब जा, और बहुत सारा बात आप लोग से करे बा। वीडियो थोड़ा लंबा होई, लेकिन वीडियो के फुल वॉच करम जा आप लोग। ओकरा पहले आप लोग से आग्रह बा कि अगर अभी भी बड़का बिहरिया के चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो सबसे पहले हमारे चैनल के सब्सक्राइब करके हमरा के सपोर्ट करी जा। अगर ये वीडियो का फेसबुक पेज पर देखा नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले हो। जी हाँ, आप लोग जानत नहीं जा कि म्यूजिक सेक्शन के जाम कर रखले बा बॉलीवुड के बड़े बड़े गाना। मारब गोली तो लहंगा लहब जी, ओकरा बाद से पवन सिंह के गाना ना आई रहे, लेकिन भोजपुरी के बड़े बड़े सुपरस्टार लोग के बहुत सारा गाना आई रहे। कोनो गाना के हिम्मत ना भई रहे 2 नंबर 1 नंबर तो छोड़ी कि 4 या 5 पर भी ट्रेंड कर सके। लेकिन पवन सिंह के पावर देखी कि आवते आवते 2 नंबर पर पहुंच गई बड़ा, और ये गाना आज रात में 1 नंबर पर भी ट्रेंड करी। ये हमारा आप लोग से वादा बाटे, ऐसे कि पवन सिंह के जो फैन बाड़न वो फैन ना हेजा बसा के रखलन अपना सुपरस्टार के। बाकी बात कर लिया कि आज पवन सिंह को अशोक के दलाल का जो डीआरएस म्यूजिक से आवे वाला रहे, जो ना के पोस्टर के बहुत पहले ही रिलीज कर गई रहे, वो गाना के भी टीजर आ गई बा डीआरएस म्यूजिक पर 2 घंटा पहले, और बहुत जबरदस्त व्यूज मिल रहा बा टीजर के भी। अब बात कर लिया कि एक संघर्ष 2 मूवी आवे वाला बा। संघर्ष पहले आ चुकल बा, ओकर दूसरा पार्ट आवे वाला बा, ओकर टीजर के रिलीज कर गई बा। ए फिल्म के प्रोड्यूसर बड़न रत्नाकर जी। जी हाँ, वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स के मालिक, और एक डायरेक्शन कैले बड़न पराग पाटिल, और हीरो तो आप लोग जानते बने जा, एमे खेसारी लाल यादव बने। इतना ज्यादा भौकाल क्रिएट करे के कोशिश कर गई बा, लेकिन अगर आप टीजर ध्यान से देखिए तो हेजा कुछ समझ में ना आई कि बनावल का गई बा, बेवकूफ या एक सिनेमा। अब आप लोग से बता दी कि हम बेवकूफ वाला बात काहे करतनी। जैसे ही टीजर के शुरुआत होता, बहुत बड़ा मतलब जिसे लागत हो गए बड़ा सिटी के बहुत सुंदर दृश्य दिखावे के कोशिश कर गई बा कि ये से लोग समझस कि बहुत ही जबरदस्त मूवी बा। हमार सवाल पहिल का ही बा कि कोनो फिल्म के सुपर हिट फिल्म का चीज बनावेला, वो फिल्म के कहानी, वो फिल्म के हीरो, वो फिल्म के हीरोइन, जब तक ये तीनों के कॉम्बिनेशन जबरदस्त ना हुई फिल्म सुपरहिट ना हुई। दूसरा सवाल बा कि हीरो के सुपरस्टार का बनावेला, ओकरा अंदर का चीज होखे के चाहिए जो ना से हीरो सुपरस्टार बन जाए। हीरो के पर्सनालिटी मायने नहीं के रखत, हीरो के एक्टिंग बहुत मायने रखता, लेकिन उससे भी ज्यादा मायने रखता कुछ तो ओकर आवाज। जी हाँ, साउंड। अगर आज आपके दिल में साउथ के हीरो घर बनैले वाला लोग तो ओकरा पीछे के एक चीज बतावे वाला बानी हम। अगर अल्लू अर्जुन होखस, चाहे रामचरण होखस, चाहे साउथ के कोनो हीरो होखस, उनकर ओरिजिनल आवाज में आप सिनेमा देखी तो आपके बिल्कुल भी मजा ना आई। हीरो के आवाज फिल्म के सुपर हिट करावे में बहुत ज्यादा मायने रखेला। आप सब जानत नहीं जा कि जितना भी साउथ के हीरो के फिल्म आवेला उमे वॉइस लेपिंग दूसर केहू करेला। जी हाँ, उमे वॉइस दूसरा केहू करेला, जोन आवाज आपके बड़ी मजा आवेला सुन के। ये सिनेमा में दिखावे के कोशिश कर गई बा कि देखो बीएफएक्स के यूज कर गई बा कि देखो हमनी के बहुत बड़ा मूवी बनैले बनी जा, लेकिन बड़ा तो आदि पुरुष भी बनावे के कोशिश कर गई रहे। आज कंटेंट के जमाना बा, बहुत सारा कंटेंट आ रहल बा, बहुत सारा वेब सीरीज आ रहल बा, लोग के पास कंटेंट के कमी नहीं है। और ये बड़ा बड़ा बिल्डिंग और समुद्र और हेलीकॉप्टर आज के समय में दिखा के और ये कहल जाए कि बहुत बड़ा बात बा, तो इस सोच पर ही दया होता हमरा। बाकी आप लोग जानत नहीं जा कि खेसारी लाल यादव के पास सब कुछ हो जाए, अगर आवाज सही ना रही तो कभी भी जोन हाला कह जाता कि पैन इंडिया लेवल के फिल्म बनावल गई बा, वो फिल्म सक्सेस ना होई। आप लोग जानत नहीं जा भोजपुरी सिनेमा के बहुत बुरा हाल बा, एकदम गर्त में जा चुकल बा। जी हाँ, आज तक भोजपुरी सिनेमा के कोनो स्क्रीन ना मिलेला। एकरा पीछे के कारण बा कि ई लोग दर्शक के बेवकूफ समझेला। मतलब आप वो टीजर के देखी, वो टीजर में तो पहले आपके समझ में ना आई,
आज हमारा यूपी बिहार में करोड़ों कंटेंट बा। यूपी बिहार के कंटेंट के लेके साउथ और बॉलीवुड सिनेमा बना रहा बा, लेकिन हमार भोजपुरी कहाँ गई बा तो साउथ के कल्चर में। आप सिनेमा केकरा के दिखाओ के बनैले बनी? साउथ के लोग आपके सिनेमा देखी, वहां बड़े बड़े सुपरस्टार पहले ही बड़ा। अगर आप सिनेमा भोजपुरी में बनैले बनी तो भोजपुरी के लोग खतरा बनैले बनी तो भोजपुरी के कल्चर दिखावल चाहत रहे कि आप साउथ के कल्चर दिखाई, जौन खेसारी लाल यादव के दिखावल गिल बा। बाकी ये टीजर से कुछ समझ में नहीं आवत। KGF 2 के कॉपी कर गिल बा, वो गन मशीन गन के बुझाते नहीं कि वो मशीन गन कहाँ गोली मारती है, खाली बस ये धड़धड़ा के दिखा दिल बा। पता ना चली आपके टीजर में कि बाघ का एमे कृति यादव भी काम कैले बड़ी। थोड़ा सा आवाज उनके भी सुने के मिलल बा, वो आवाज वैसा नहीं लागत जैसे आवाज होके के चाहिए। जो ना देखी, एक्टिंग से ज्यादा आवाज में दम होला। आवाज आपके इमोशनल कर दी एकदम। आवाज से ही आप इमोशनल हुई ना, एकदम ही सत्य बात बाटे। अगर आवाज से आप इमोशनल ना होती तो रोवे के आवाज ना सुनावल जाए। जब तक रोवे के आवाज ना सुनब तब तक आप इमोशनल ना हो खब। भरसक कितना भी लोर दिखावल जाए, लेकिन जब तक रोम ना आप आवाज ना आई आप इमोशनल नहीं हो सकत। अगर ऐसा बात रही तो एक फोटो लगा के जो ना आंसू बहा के भी लोग के इमोशनल कल जा सकत रहे, लेकिन आवाज चाहिए। हमारा कहे के मतलब बा कि आप चाहे कितना भी कोशिश कर ली, अगर आपके पास आवाज नहीं है तो आप हीरो नहीं हो सकत। एक्टिंग चाहे लाख कर ली, लेकिन एक्टिंग के साथ में आपके आवाज मैच ना करी तब मजा ना आई। अब बात कर लिया कि पवन सिंह और अशोक के दलाल का टीजर आयल बा, हमारा बहुत जबरदस्त लागल बा। अब लोग जानत नहीं जा कि पवन सिंह के साथ में डिम्पल सिंह के जोड़ी भाई साहब हमारा सबसे जबरदस्त लागेला। बाकी आप लोग के कैसा लगेला हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताई जा। और थोड़ा हम व्यस्त बनी, यही चलते वीडियो नहीं बना पावत। हम अपना काम के लेके व्यस्त हो गए बनी, अगर यही से वीडियो नहीं आवत। लेकिन एक मतलब ये नहीं है कि हम सब कुछ देखल छोड़ दिले बानी, सब कुछ पर ध्यान बा हमार, और बहुत जल्दी लगातार वीडियो आई। थोड़ा कबो काम ज्यादा हो जाला, ये चलते वीडियो ना बन पावेला। बाकी अपन विचार हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताई जा। और कंटेंट के लेके हम जो संघर्ष 2 आ रहा बा, ऐसा काम का है पराग पाटिल। तू भोजपुरी के दर्शक खातिर सिनेमा बनावत रह और साउथ के कल्चर दिखावत रह, ये बिल्कुल गलत बा। और ये बड़ी बड़ी बिल्डिंग और समुद्र और हेलीकॉप्टर दिखा के तू सोचत रह कि बहुत बड़ा मूवी बनैले बनी, तो ये बिल्कुल गलत बा। आप जितना एडवर्टाइजिंग पर पैसा लगा रहे हैं, थोड़ा सा और पैसा लगा के सिनेमा को सही बनाते। मेरा तो यही विचार है। बाकी आप लोग अपना विचार हमारे कमेंट बॉक्स में जरूर बताइए।